रूस चीन तुर्किया उर्दन कतल मलाशिया ऐं ॿियनि मुल्क़नि पारां हमास सरबराह इस्माल हनिया जे कतल जी सख़्तु लफ़्ज़नि में मज़मत कई वई आहे रूस जी परॾेही वज़ारत इस्माल हनिया जे कतुल खे मुकमल तौर ते न क़बूल जोगो वाक़ियो करार ॾेई छॾियो आहे वज़ीर मिखाइल बोगदानोफ़ जो चवणु आहे त हमास अॻवान जे कतल सां ख़िते में शिकदाण वधंदी ऐं हालतूं ख़राबु तुर्किया जी परॾही वज़ारत इस्माल हनिया जे कतल जी मज़म्मत कंदे त हनिया जी शहादत मां वाज़े आहे त इसराइल अमुन जो ख़्वाहिशमंदु न चीन बि ईरान ते हमले ते गणतीअ जो इज़ार कंदे इसराइल जा क़दम ख़िते में अदमु इस्तहक़ाम जो सबबु बणिजी सघनि था उर्दनि क़तर ऐं मलाइशा बि फ़लस्तीन जी मज़ाहमती तनज़ीम हमास जे सरबराह इस्माल हनिया जे शहादत ते ॾुख जो इज़ार कयो आहे अॻुवाणनि जो चवणु आहे त हू इस्माल हनिया जे वारसनि तोड़े फ़लस्तीन जे आवाम सां ताज़ियत कनि था ऐं ॾुख जे में